जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर नया ब्लॉग में। तो आप मन सब कैसे हो? आप मन बने बने हो ना? मैं तो एकदम मस्त हूँ, है ना। और संगवारी हो, सुबह के बेरा हो गे हवय, 9, 9:30 ऐसे कुछ होवत हे। और देखो, हमन ती होत हे बारिश, है ना, हमन ती होवत हे बारिश। गर्मी से मिलिस हे थोड़ा सा राहत, है ना। बहुत ज़्यादा रहिस हे गर्मी अतका दिन से, और आज से गिरत हे पानी ह, अभी भी मतलब थमे के नाम नहीं है। और शायद आज दिन भर गिरही, है ना। देखो बादल कैसे हवे, बदली बदली हे और पानी गिरते हे। देखत हे ऊपर से हमन के गिरत हे पानी डब्बा में। ये दे, ये देखो, ये दे पानी भर गे हे, ये दे खेत में। और ये दे पानी, ये तालाब में ये दे पानी भरत हे। और ये देखो, दूर से दिखत हे पहाड़, वो वाले हे, वो दे पहाड़ हे। हाँ, बदली कुछ ऐसे हवय, ये दे बादल बादल, पानी गिरत हे। तो अब मैं जाथों नीचे, मैं छत आ रही पानी देखे बर। संगवारी हो, आज रात के खाना म बने हवय चिकन बिरयानी। त संगवारी हो, देखो रतिया हो गे हवय ये दे, अउ हमर इहाँ आज बिरयानी बने हे, खात हे पिए, एती सब खात हे घर के मन ओती। रतिया हो गे हे, बिरयानी के पार्टी चलत हे आज मेरे घर में। ये देखो, ये तो संगवारी हो, देखो बिहना के बेरा हो गे हवय, 9 बजत हे अउ माँ ह काम करत हे दे बाड़ी में, है ना। अब बाड़ी बोए के दिन आ गे हवय, तो कले जोतवाइस हवय पापा ह बाड़ी ले दे। अउ देखो पापा गे से भटगांव लाने, वहाँ से बड़ा मुंगोड़ी शायद भजिया हे, भजिया हे दे। तो अभी हमन बड़ा भजिया के करबो नाश्ता। संगवारी हो, देखो स्कूल खुल गे हवय लइका मन के। भांची बाय बाय। बाय बाय। बाय बाय। देखो भांची नवीं क्लास में लिस संगवारी हो एडमिशन, तो भांची जात हे स्कूल सूट पहिन के। लइका मन के स्कूल खुल गे हे अब तो। तो सब कोई स्कूल चल दे हे लइका मन, भांचा भी जही एडमिशन होए, भड़गांव जही। अभी ये दे कुछ देर में तो घर हो जही सुन्ना सुन्ना, हमीच मन बांचबो तीन चार जन घर में। मैं आ गे हूँ अभी किचन भी, सब्जी बनाहूँ। अउ संगवारी हो देखो, आषाढ़ भाग गे, सावन लग गे, फिर भी गर्मी भागे नहीं है, बहुत ज़्यादा लगत है गर्मी, बहुत ही ज़्यादा। और गर्मी के कारण ही ना मैं व्लॉग नहीं बना पात रही हूँ, तो अब बनाहूँ ना व्लॉग, कंटिन्यू आही मोर व्लॉग ह। आप मन देखिया व्लॉग। देखो संगवारी हो, ये देहन के बाड़ी बोआत हे, अभी उड़द छींचे हे। का होगे भांची? संगवारी हो, देखो भांची बहुत दिन बाद, नहीं बहुत दिन बाद तो नहीं आए, व्लॉग में बहुत दिन बाद आप मन ला दिखाई दी। चाय, चाय, हाँ, चाय नहीं बने भांची, आज गर्मी है ना, गर्मी है तो आज चाय नहीं बने। जाओ बाहर में खेलिया, बहुत गर्मी लगत ना, किचन में जाओ। लइका मन खेलत हे बाहर में, नहीं दिखत हे अभी। जाओ उधर जाओ, दीदी मन संग जाओ, खेलता जाओ। ये जिमी के लइका हो हे, जिमी। क्या नाम है इसका जी? रॉकी। रॉकी नाम रखे हो? Rocky talkie. Rocky talkie. ये देखो संगवारी हो, जिमी के लइका हो हे। कै ठी लइका हो हे? दू ठी। एकर नाम का हे? एकर नाम अच्छा रॉकी टॉकी हे, तो ओकर नाम का हे? का हे? ज्यादा पता नहीं है। आई, ओकर का नाम रखे हो? ओकर? बड़ा झन के नाम है रॉकी, रॉकी। रॉकी। एक झिक नाम रॉकी, एक झिक नाम टॉकी। चलाए नहीं, खड़े नीचे करके चलाओ ना। आँखी खुल गई। ये देखो जिम्मी के लइका ब्लैक ब्लैक। ये उहू हर हवे, उहू हर काला है, ब्लैक है। कुछ नहीं रखना खाए बर। तो ठीक, सब खाए। हाँ। बोला मत कर दे। हाँ। चल। देख, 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 देख। मम्मी, मम्मी, बाबू। ये झूला झूल रहा है, देखो। कैसे मुट्ठू कर लू? एकर गाल चिट्ठा परी दीदी, है ना? ओकरो चिट्ठा। मम्मी। संगवारी हो, संझा के बेरा हो गे हवय अभी, और मैं अभी सब्जी बनात हवं, आलू मुनगा बरी। देखो मौसम ऐसिच हवय, दोपहर टाइम में रहिस हे, पानी गिरही, पानी गिरही टाइप के, पर पानी गिरिस नहीं, भाग गे पानी ह। और लगत हे बहुत ही ज़्यादा गर्मी, है ना। तो आप मन कहत होइहा कि कैसे आजकल व्लॉग ला डालत नहीं है, व्लॉग बनात नहीं है, ऐसा करके, है ना। तो व्लॉग नहीं बनाए के कारण ये है कि बहुत ज़्यादा गर्मी लगत हे, बहुत ही ज़्यादा, और हमर तो ना लाइट के थोड़ा दिक्कत भी रहिस हवय, वोल्टेज के प्रॉब्लम। दोपहर में तो कूलर में पानी चढ़े भी नहीं, अतना गर्मी रहिस हवय, है ना। तो ए कारण से मैं व्लॉग नहीं बना पात रहे, व्लॉग नहीं डाल पात रहे, है ना। तो अब एदे देखो ना, आषाढ़ भाग गे, सावन लग गे, फिर भी से गर्मी भागे नहीं है, बहुत ही ज़्यादा लगत है गर्मी। तो अब पानी वानी गिरही, तो अब से मैं व्लॉग बनाहा कंटिन्यू, है ना। मोर व्लॉग आही कंटिन्यू, आप मन देखिहा, मया दुलार दिहा, है ना, मोर व्लॉग ला। तो बस आज के व्लॉग में अतना ही। अउ जेमन नया होइहा, तेमन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, और वीडियो पसंद आही त लाइक कर दिहा, है ना। तो फिर ठीक है, आज के व्लॉग में अतना ही। बहुत दिन बाद जाही मोर व्लॉग है ना, फिर से। तो फिर ठीक है, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।